डाकिलो डाक डाक तुम्ही याला सुकुटे पुचके काय गल्ला केला सुना
এই যে তুমি কোটি মরুছিলে কহিল কোডা কাই মরিবু এ বাডে টোকারা আমକୁ জগি ଦେଇଥିଲେ ଆଉ ନା କଣ ବା କିଏ ଜଗି ଲାଗିଲା କିଏ କିଲୋ ବାଦଲ ଏଇ ଟୋକାରା ସବୁ ଜଗି ଥିଲେ ନାଇଁ କିଛି କରିନିଟି ନାଇଁ ଆରେ ତମେ ତ ସବୁ ଆଇଲ ହେଲେ ଆଇ ଆମ ଆଇଟା କୋଉଠି ରହିଲା ଆଇ କୋଉ ଟୋକାକୁ ନେଇକି ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିବ ଆଲୋ ଏଇ ବୁଢୀ ବୟସରେ ଛନ ଛନ ଆଉ ନାଇଁ ମ ବୁଢୀ ବେଶୀ ଛନ ଡାକିଲା ଆଇକି ଡାକ ଆଇ ଆଇଲୋ ହଲୋ ନାତୁଣୀ ହଲୋ ଗାଧୁଆ ପାଧୁଆ ସଇଲାଣି ଓଲା କୋଉଠି କିଲୋ ଥିଲୁ ତୁ କୋଉଠି ଥିଲୁ ହଲୋ ନାତୁଣୀ ଆଇ ହଲୋ ରାଣ୍ଟେ ହଲୋ ମତେ ନା ଡାଇତାଡେ ପଳେଇ ଆସିଲା ଓ ତତେ ଡାକିନୁ ତତେ ଡାକିନୁ ଓ ଭଲ ଡାକୁ କହୁଛି ଡାକିନା ବୋଲି ଆମେ ଆପଣ ଡାକିନୁ ଆଇ ଓଲା କୋଉଠି ବସରେ ଛନ୍ନ ଛନ୍ନ ହଲୋ ରାଣ୍ଟ ତୁ ଖାଲି ତ ଛନ ଛନ ହଉ ତୁ କୁଆ ଯାଇଥିଲୁ କୁଆ ଯାଇଥିଲୁ ହଲୋ ଆଇ ଜାଣିଛୁ ଆଇ ହଲୋ ମୁଁ ଆଇଲା ବେଳେ ଏଇ ଛାତ୍ର ଟକା ମତେ ଟିକେ ଏଇତେ ଆଖି ମାରୁଥିଲେ ବା ହଲୋ ସାରି ଦେଲା ଆଇ ହଉ ହଉ ଚା ଗାଧେଇ ଯିବା ଯିବା ଚାଲଲୋ ରାଜ ବେଗ ଗାଧୁଆ ପାଧୁଆ ସାର ବେଗ ପଳେଇବା ବା ଲାଇନି ମାରୁଛି ହରେ କୋଉ ବାଡି ପିତା ସକ୍ଷା ମୋ ନାତୁଣୀ ମାନଙ୍କୁ ଆଖି ମାରିଯିବା ଲାଇନି ମାରୁଛି ଲାଇନି ମାରୁଛି ଯିବା ହଲୋ ତୁ ମାରୁଥିଲୁ ନା ତତେ ସେ ମାରୁଥିଲା ବା କେଇଥର କହିବି ହଲୋ ତତେ ମାରୁଥିଲା ବା ତତେ କେଇଥର କହିବି ଗାଧେଇ ଯିବା ବୋଲି ଚାଲଲୋ ଗାଧେଇ ଯିବା ଚାଲ ତେବେ ଚାଲ ହଁ ଅବା ଡବା ଅଣ୍ଡା ତଳେ ଗୁଡାକ ଡବା ଗାଧେଇ ଯିବା ଟିକେ ଟିକେ ରେଣ୍ଠି ଦବା নাতুড়িলো অথলো এরাটে হলো কোনা
कहला किलो भीतर के आइला हरे की हलो ना तुनी आई हलो गोटे कथा कहबी कोन किलो हलो सुनी सुनी आउची बा कोन आई कहबे हलो रंडे ना तुनी की कथा किलाई हलो जाणू जाणू किया ओ कोण हेला हलो रंडे ना तुनी पचारो की पाई फटाई फटाई पचारो की पाई फटाई फटाई लगा जानी ले तो भांगी बेगला आलो रांडे ला दूरी मारना था बोलो मारची पछाड़ू क्या गपटू बाइला ने अलो ना तुनी अलो सुनिबो अलो पूर्व राजा करिला तप होइला ताकु पर बाप जय बिरासे होइबा महिरे कबोलो मकड़ो हतरे हता आलो रांडे ना तुड़ी एला तुनी हलो कोन सुनिबो हलो काली काली अगोर बळी तब बोली कहिछि माई मोर मन है जुद्ध कदक ओलो रांडे ना दूर हेलो कोन सुनिबो हेलो कहबी का आगे कहबो लो रांडे हेलो उत्तर द्वार एक घरे रखी अछि सही गुप्त रे मोर मन है जिद कदक ओलो रांडे ना हेलो दखिन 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 को बाड़ी बिटा सख्या मना कोनी की बाड़ौची कहलु हां तो बाड़ौची दाखी मारुथला बा मारुथला बध हां मारुथबा मारुची गलो गलो देखिया गलो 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 हां तमे जाऊ हां तमे जा खरे को बाड़ी बिटा सख्या तो धावो चावाड़ी ख्या हरे मना तुणी मान को बाड़ौची रे हे बाड़ी ख्या को देखिले खाई देबी बा हेलो बाड़ौची जी देखिबी हेलो जाइलो जा हेलो ए रांडा ठुकुरे हेलो एरे पकोड़ा यानी ओडे मांकोड़ा रात्रि कोडेडा हेलो रांडे कोड़ा